चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पसुरङ्गं परस्मैरावेद्यस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तास्तुतममरगणैर्व्यग्रकृतिं वसानं विश्वादिनं विश्ववन्द्यं निखिलमयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम्। ॐ नमः शिवाय। पार्वती नमस्ते रुद्रमण्यबाहुतो दैकवे नमः बाहुव्यामुतते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोर पापकाशिने तया नस्तर्वा सन्तमया गिरिशन्ताभिजाकसे जामि गुङ्गिरिशान्तहस्ते विवर्गस्तवे शिवाङ्गिरित्रदा गुरुमाहि गुंसि पुरुषं जगत् शिवेन वचसा द्वागिरिशाचा वदामसि यथा नः सर्वमिज्जगत यस्मगो सुमना असत अद्यवोचदधिवता प्रथमो दैव्यो विघाक अहिंस सर्वाञ्जमयत सर्वास्य जातु धान्यो धराजि परशुव असोजताम्रो अरुणौ तम्रो सुमङ्गलः जेतेन गोरुद्रा अभितो दिक्षु श्रिता सहस्रशो वैघा गुहेण इमये असोजो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उदयनाङ्गोपा अदृशानुदहार्यः सदृष्टो मृडयातिलः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुके अधोऽस्य सद्वानो हन्तेभ्यो करन् नमः प्रमुञ्च धन्वरसो वयोराज्ञोर्जमाज्यसते असैकवः परातः भगवो वप विजन्धनो कपतिनो विशल्यो बाणवामुरः अनेसन्नसजायिकवा पुरस्य निगङ्गली जाते हेतिर्मेघुसमस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतमयस्मया परिभुजं परिते धनवनो हेतिरस्मान् वृणतु विश्वतः अतो जयगुरुवाणे अस्मान् निदेहितम् अवतत धनुषगुणसहस्राक्षसते खुदे निषिद्धशल्यानामुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नाथताय कृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यन्तौ धन्वने मानो महान्तमुदमानो अर्घं मानौ चन्दमुदमानौ सितं मानो वदेः पितरं बोधमातनं मानः प्रियस्तन्वो रुद्ररीरिकः मानसोके तनये मान आयुगि मानो गोकुमानो अश्वे पुरीरिकः मानो वीरानुद्रवा मेलो वधीर्यभिग्मन्तः सदमित्वा हवामहे नमो हिरण्यवाहवे सेनाने दिशां च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः शक्तिञ्जराय द्विगीमते पतेनां पतये नमो नमो हरिकेशाय पवेदिने पुष्टानां पतये नमो नमो कौलसाय व्याधिने नानां पतये नमो नमो भवसेते जगतां पतये नमो नमो रुद्राय ततायिने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्ते वना